गोबर खा ले। डर नहीं लगत का रे? संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया व्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलहू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दूहू। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं आ हूँ अपन नानी घर में। और नानी घर तो हमन घूमे बर आए हन, है ना। आप मन एकर से पहली वाले व्लॉग में देखे हो और नहीं देखे हो तो जाके देख लू संगवारी हो, लिंक डिस्क्रिप्शन में रख दूँ मैं। और संगवारी हो, आप मन मोर इंस्टाग्राम चैनल ला फॉलो नहीं करे हो तो फॉलो कर लू, ओमे भी आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही, डेली मिनी व्लॉग देखे बर मिलही, है ना। और अभी तो मैं घर में अकेला हूँ, नानी मन गे हेवे ओती मही वही लाए बर। अउ आप मन ला मैं ह अपन नानी घर के बाड़ी ला मस्त दिखावत हूँ। जो मन पहली सब्सक्राइबर रहिस होही, ओमन तो देखे होही, और जो नया है, अभी का का बोए नानी दिखात हूँ। देखो, ये ना मेथी हरे, ये धनिया हरे दे, और वो कांदा भाजी हरे, वहा दे अउ है ना, वहा दे वो चेच भाजी हरे, अउ ए हरे भिंडी के पेड़। भिंडी आप मन ला दिखात हूँ, भिंडी फरे हे। ए दे, एक एक कन फरे हे संगवारी हो, ए दे। ए दे। अउ ए दे गोंदा के पेड़ हरे हे। जाम भी फरे होही। और नींबू के पेड़ बहुत दिखाता हूँ, नानी घर एक नंबर दिखथे वाकई। ये देखो, ए दे मस्त मंदिर हे नानी घर में, एला देखेच होहू आप मन ह। और कौन से माता के मंदिर हरे, जेमन पहली देखे होही, तेमन कमेंट जरूर करहू कि हमर नानी घर कौन से वाले माता के मंदिर हवे। ठीक है, तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, नानी आही ओकर बाद दिखात हूँ आप। तो संगवारी हो, एमन आ गे हेवे, जिहाँ गे रहिस तिहाँ ले मही वही नी मिलिस हे। देखो मोर भाई का करत हे। हाँ। वो पेड़ ला काटही पूरा वो। ऊपर के काटबे। हाँ, फुनगी ला। अउ ये नीचे मन ला रहन देबे के धरे ते मन ला। अउ वही एती डारा ओरमे ही नहीं, तेला काट दे। देख। ये दे संगवारी हो, चढ़े पेड़ में टूरा, डर नहीं लगत का रे? डर लग। हम तो नहीं चढ़ सकन दादा। संगवारी हो, चलथन हमन अपन काम करे बर। अउ दो ठन रूम बचे हे, पोछा लगा बर, नाश्ता पानी कर डरे हमन ह। पोहा मस्त बनाए रहिस मोर भाई ह। मिलथन आगे। संगवारी हो, हमर घर आहे नान नान लइका मन ह। देखो, हाय बोल तो, हाय, हेलो कर दे मोना, हेलो कर तो मोना, ए मोना, हेलो कर। हेलो कर। ते हेलो कर बेटा। हेलो। जय जोहार संगवारी हो बोल तो। जय जोहार। का नाम हे तोर? का नाम? तोर का नाम हे? मोना। का नाम हे, जल्दी बता। का नाम हे तोर? तोर का नाम हे? अउ तोर मम्मी का नाम हे? मधु। अउ तोर रे? तोर पापा का नाम हे? चिराग। पापा के? कुंदन। सीधा खड़े हो। अउ तोर दादी का नाम हे? अउ ते कहाँ स्कूल पढ़थस? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी। का पढ़ाथे आंगनबाड़ी में? कुछ नहीं पढ़ाय, दाल भात खाथे। पढ़स नहीं रे? हाँ। अनारा म आथे? हाँ। चल तो सुना। सुना। नहीं? अनार के। अउ? आमा का। आमा का? ऐना क्या? देख, सुना बेटी, एक, दो, तीन। का करत हे, का? पूरा भुंजत दे। संगवारी हो, नानी देखो। का भुंजत हे नानी? खाए के। खाए भुंजत संगवारी हो। यहाँ दे खाए बर धर ले। कैसे लगत रे? अच्छा लगत हे। ये तो संगवारी कतका कन भुंजे हे देखो। ए दे, वो अभी चाहे छे। सबो ल भुंजबे नानी? तो? हमर नानी संगवारी एक साथ सबो ल भुंजथे। डालो ना। हमन तो फुल गैस में लगे कर देखे ना, गुपचुप खाए। और आज और संगवारी हो, मम्मी मन नहीं आइस हे, काबर नहीं आइस हे नहीं पता, है ना? तो शायद कल आही, बोल नहीं सकों आही कि नहीं, बोलवा मन है कि नहीं आने वाला है, बोला तो करके आही, अगर आए के मन करही तो आही, नहीं तो हमन हा तो जाबो आराम से सोमवार तक। वैसे कॉलेज के पेपर आने वाला है, फिर एनएसएस के कैंप भी जाने वाला है संगवारी, जैसे अगले साल भी हम वैसे। अरे गोल वाले घलो भुंजत हे, कतका सारा भुंजे। नानी देख तो, नानी देख तो, धरे रहा ना ओला। ये अच्छा लगता। सफेद वाले हैं। और कौन कौन ला पसंद है संगवारी हो इसने वाले पापड़, कमेंट में बताओ। दे। मस्त छन ले फुला दे, सबो हो जाथे। इडली असन दिखत हे। नंबर लगथे। ए दे। मस्त लगथे, देखो ना, एकदम एहे असन दिखत हे। इडली मन रहिथे ना, ए दे। इसने दिखत संगवारी हो, मस्त हे। कहाँ गया था? अब देखो संगवारी। खाए बर आवे तो पहले पनीर खा, पनीर। बता, गोबर खा ले। वो संगवारी हो। नानी कहाँ है? अच्छा लगा तो कैसे दिखा था। तो संगवारी, आज के ब्लॉग यहीं एंड करथन और मिलथन कल के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। अब आप लोग हमर वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू। हाँ। ठीक है। सही में।